नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज वशीकरण बतात हन, जेन भाई प्रयोग करना है, मैं जैसने बताहूँ वैसे करना है। सबसे पहले विधवा माई लोगिन के ओकर बाल टोरना है, टोर ले, नहीं तो विधवा माई लोगिन से बाल ला मांग ले, थोड़ा सा तकन बाल मांगना है। ओकर बाद लड़की के फोटो में से बांधना है बाल ला। बाल ला बांध के कपूर और लौंग और एक ठन नींबू ला, वो फोटो पर रख के जला दे। वो लड़की के नाम से वो 3 घंटा के अंदर वो भस्म हो जाही। अउ तोला भस्म करना है, थोड़ा सा शमशान घाट के माटी लान ले, माटी लान के ओकर घर म फेंक दे लड़की के, तब भस्म हो जाही। अउ तोला ओमा भस्म ज़्यादा करना है, तो तीन ठा मतलब शमशान घाट के माटी लानना है, मतलब कबर के, तीनों ठन लान के मंतर पढ़ के फूंक मार के पानी में बहा दे। जहाँ तक पानी बहत जाही, तहाँ तक वो लड़की पर भस्म होत जाही। जय माँ काली।